ठीक है जी, बालक तो पसंद है मेरे दोनों। ठीक सै जी, मन्ने भी पसंद थारी छोरी। हाँ। पर एक बात तो मैं कहूंगी जी। कहो जी। कि लेण देण ना कोनी म्हारा, क्योंकि जो भी कुछ था ना, मैंने इन छोरियां की पढ़ाई पे ला दिया। कोई बात कोनी जी, लेण देण के भूखे कोनी, मन्ने तो एक बेटी चाहिए दोनों, our new है, मेरे भी बहू हो जाएंगी। बोलण बतलाण मैं भी एकली ए हूँ, छोरी है वा एक पढ़े है। ठीक सै। छोटी सी वा स्कूल चली जाए तो मैं एकली रह जाऊँ सूं। अर छोरे कंपनी में चले जा। मन्ने किमे कोनी चाहिए जी, सारी चीज की मौज सै। चलो जी, बहुत अच्छी बात सै। ये एकली तो मैं हो जाऊंगी जी, थारे तो चली जाएंगी लक्ष्मी। कोई बात नहीं जी, वाई बात सै। एक ने ब्याह लो जी, एक ने पाछे ब्याह लियो। ए बेटा, खर्चा में खर्चा लिकड़ जा, मैं न्यू चाहूँ सूं। और किसी बात करे है, बोलो, दोनों ब्याहण जोगी हो री बेटा। या बड्डी सै जी, या छोटी सै, बेटी देखी ना, दो दो बेटी लेण लाग रही। हाँ जी, या तो है ही। सात पीढ़ियां ताईं के रिश्ते जुड़ जाए, हम थारे, थम म्हारे। ये तो आपका बड़ापन है जी। कुछ भी ला लो जी, एक बार बालकां की बात करवा दो। आजकल न्यू है ना, बात कर लें बालक तो माँ बाप पर बोझ कोनी रहवे। ठीक सै जी। हाँ। कर लो बेटी, हाँ, जाओ। तो कहाँ तक पढ़ाई होगी अपनी? बीए हुई है जी अभी। बीए, आगे सै पढ़ने का मन? हाँ, मन तो है आगे भी पढ़ने का। चलो, कोई दिक्कत कोनी, हम दोनों भाई तो नौकरी पे हाँ, आगे पढ़ने की इच्छा हो तो पढ़ सको, कोई दिक्कत कोनी। एक बार अपना घर का काम कर ले, एक पढ़ ले, दोनों पढ़ने की इच्छा हो तो अपना घर का काम करके चले जाओ, दोनों पढ़ो, कोई दिक्कत कोनी म्हारे तो। ठीक है जी, पढ़ना तो है ही आगे। आगे नौकरी नाकरी करने का विचार सै के बस? हाँ, विचार तो है कि पढ़ लिख के नौकरी लग जाऊं। चलो, अच्छी बात है, अगर इच्छा है तो पढ़ लो, और फिर अपना लग जाओ नौकरी, बढ़िया सहारा बना के उनकी माँ भी। मैं आपके पसंद तो हूँ जी, आपकी लाइफ में कोई और हो तो बता दियो। मेरी लाइफ में तो मेरी माँ है, मेरा भाई सै, और न किम्मे। बाकी आप बता दियो अगर इस तरह की कोई बात हो तो। नहीं जी, ऐसी कोई बात ना है। और पसंद नापसंद की बात या हो है, पसंद आदमी कर्मां तै होया करे। कर्म सही हो तो पसंद है, कर्म सही नहीं हो तो नापसंद सै। वो आगे बेरा पाटेगा, बस जुड़े हैं रिश्ते। ये तो है जी। नहीं, चलो, चलना फिर, लेट हो। हाँ, चलो, लेट हो। माँ। मेरा तो सब तै पहला यो ही सवाल है जी आप तै, आप दोनों बाहण एग्री तो हो नी शादी तै? हाँ। और कितने पढ़ रहे हो आप? बीए फर्स्ट ईयर तक ही पढ़ी थी, उसके बाद छोड़ दी थी पढ़ाई। अच्छा, के बात है, रूखे रूखे जवाब देण लाग रहे, कोई दिक्कत परेशानी है के? ना, कोई दिक्कत नहीं है। पता नहीं, लागत न्यू है अक आप इस रिश्ते तै मन्ने खुश ना लागते। देखो, अपनी अपनी पर्सनल लाइफ होया करे, अगर कोई बात सै तो आप पहले ही बता दो मन्ने। इसा कुछ कोनी, अगर इसी कोई बात होंदी तो मैं माँ तै कह सकूँ थी, पर बस टेंशन इस बात की है कि शादी के बाद माँ एकदम अकेली हो जाएगी। तो इस इब तक हम दोनों भाणां ने सब कुछ संभाल रख्या था। तो इस बात की टेंशन क्यों लो हो? हम दूर थोड़ी हाँ, म्हारी भी तो माँ ही है वा। चलो, अच्छी बात है, वो तो आपके विचार और संस्कार के ऊपर डिपेंड करे है। बाकी बातां तै इंसान का बेरा ना लाग्या करे, कौन किसा है, किसा नहीं। चलो, या बात भी ठीक है आपकी, आपने बेरा लाग जाएगा। इब तो रिश्ते जुड़ गए हैं अपने। मेरे तो आप पसंद हो, इब आप बताओ, आपने के पसंद है? मेरी पसंद नापसंद, ये सब शादी के बाद की बात है। ठीक है, रिश्ते जुड़ गए हैं, घर वाले खुश हैं, तो मैं भी खुश हूँ। चलो। चल। जाडे का बेरा ना के कर कर। मोटे, मोटा, आ जा, एक बार चलना इनके काम सै। चल भाई। चलांगे। हाँ। भीतर चलो, एक बार बाद में जाइयो। के हो गई माँ? तो किमे बात करांगे बैठ के बेटा, ऐसा। तेरी के बातें खत्म ना हुई, एक घंटा के बतलांदे ना आए, सामने बतला लिए के है। चल तू एक बार भीतर चल। घणा जरूरी काम सै कोई? ओहो, आड़े गली में बता दी, भीतर चल। करती ने कौन जाने देवे? चाह पानी पिवाएंगे, आए सां बहू देख के ना घर में जाना चाहिए एक बार। बेटा, मैं नू बुलाऊं थी थमने, छोरी पसंद है ना दोनों के? मेरे तो पसंद है, इस तै बूझ ले बैठा हूँ। हाँ बेटा। माँ, पसंद तो मेरे भी है। हाँ। पर जब उससे बात करूँ था ने, तो जो बूझा था उसकी ठीक से जवाब ना देवे थी, उदास सी थी। तन्ने सवाल इसे बूझे होंगे, तन्ने बूझ सवाल के बूझे होंगे, मन्ने तो बूझी थी कि भाई पसंद सूं के ना हूँ। फिर उन्ने बोला, मेरे पसंद होने ना होने तै कोई फर्क ना पड़ता। पर उसने उसकी माँ की घणी टेंशन रहवे है, बोले हम चले जावांगे जब माँ एकली रह जाएगी। बेटा, चिंता तो सच्ची सै, उसकी माँ का सहारा वही सही। अर वा नौकरी लाग रही थी, ज्यां तै चिंता करे सै। अर फिर कोई बात ना बेटा, आपां बणांगे उनका सहारा। नौकरी लाग रही है, इस बात का जिक्र ना करया मैं उसने म्हारे आगे। बेटा, नौकरी हो सै जब काम करण जावे आदमी। अच्छा। कोई बात ना हो तो उनका टेंशन है, अपना क्यों लियो। तैं देख ले, तेरा पसंद सै तो बता, ना तो ना कर, बात खत्म। भाई देख, मेरे तो पसंद सै। बाकी देख लिए, मैं एक बार शाम ने फोन कर लिए धोरै। एक बार उनकी और बूझ लिए दाऊं पक्की। ठीक सै बेटा। हाँ। देख ले बेटी, बाट भी ना देखी अक चाची आओगी, अर पाँच सैं तेरे ताऊ के तो, पाँचू की पाँचू सासरे चली गई। अर या तो है ही माँ। मेरे तम दो ही सो बेटी, हैं? थारे जाए पाछे मेरे के रह जाएगा बेटी? कोई ना माँ, क्यों टेंशन ले रही है? अर कुलदीप जी है ना, बहुत बढ़िया इंसान है, उसका परिवार भी अच्छा पावेगा, अर म्हारा है ना, बहुत ध्यान रखेंगे अर आपका सहारा बनेंगे, ठीक सै? देखो बेटी, जो कर्म में लिख्या है ना, वो बनेगी। इब आप इनके वो बरत लिए। अर मैं आती जाती रहूंगी, हम नू के कती ए बेच थोड़ी ना दी। ना बेटा, वा तो कोई बात कोनी। अर फिर तो ताऊ के तो एक छोरा भी सै, थारे तो भाई भी कोनी। कोई ना माँ, वे दो बेटे मिल लेंगे तने, हम जावांगे ते। आजा बेटा। चल माँ। और क्या? प्रिया। हाँ माँ, आ गए। आ गए बेटा। तावले आ गए। आए, पिंकी तो जा ली थी बेटा, बाट भी ना देखी मेरी तो। माँ, मैं कहूँ थी ना सवेरे एक बार उसके धोरै फोन कर दे, वे आ रहे थे, जब वा भी आ जाती, वा भी देख लेंदी, जी राजी हो जाता उसका। अर के बेरा वहाँ ना बुलाई, इस बात पे मुंह सुजा लिया उसने, जा तो चली गई हो बिना मिले। बेटी, बुला तो लेंदी उसने मैं, फिर पक्का सक्का काम थोड़ी था, तो देखने तो आए थे। अर फिर पूरा कुणबा सै, सारे बुलाणे पड़े रे, सबके मुंह सूज जा, एक ने बुला ली तो। फिर भी बाहण बेटी का न्यारा फर्क हो, चाचे ताऊआं का न्यारा फर्क हो। फिर तू क्यों उदास हो रही है, तेरी बता तू मने। कुछ ना माँ, बस। के हो गया प्रिया? अर फिर एक दिन तो बेटी जाणा ए सै, के सोच में पड़ रही है तू? अर फिर दोनों बाहणां एक जगह कट्ठी है। हाँ, अर मेरे तो न्यू भी टेंशन कोनी बेटा, न्यारे न्यारे गामां में सो, सो तो एक ए जगह। मान ले तू आगी तो या चली जाएगी, या आगी तो तू चली जाएगी बेटा। वा बात कोनी माँ, पर मेरे परवीन पसंद कोनी। किसी बात करे है प्रिया? अच्छा सुथरा छोरा रहा अर बढ़िया नौकरी लाग रहा। माँ, बस मन्ने कह दी ना, मेरे कोन्या पसंद, जबरदस्ती ना करे तू। तू राखी राखी का कर दे, मेरा और कितना कर दिए। बोली बात करे सै के, दो दो बार खर्चा ठाणा कुकर आसान होगा मेरी खातर? मैं जमा गरीब सूं, इस बात का बेरा होगा। के था अपने? माँ, वा बात कोनी, इसा परिवार के और है कोनी दुनिया में, और कोई मिल जाएगा इसा? आजकल लेणा देणा किसे ने चाहिए भी कोनी, बेटी मिल जाओ बस बहुत हो है। बोली हो जाएगी, नौकरी लागोड़े बालकां का मुंह पाटा सै, अर कित्ते दे देंगे, दोनों नौकरी लाग रहे सो। तो ठीक सै माँ, फिर एक काम कर, मेरा कुलदीप गैल्यां कर दे, राखी का परवीन गैल्यां कर दे। किसी बात करे फिर हटके न तू, न्यू थोड़ी होया करे सै। माँ, अर फिर मेरा तो कुलदीप गैल्यां ही होगा, कुलदीप तै बातचीत होई है, मन्ने तो कुलदीप जी ए पसंद है, उनने मैं पसंद थी। देख ले तू, अर तन्ने परवीन गैल्यां बात करी, तन्ने अच्छा कोनी लाग्या के? ना माँ, मन्ने कोई बात ना करी उसतै, ना मन्ने उसतै कुछ पूछा। जब मन्ने उस गैल्यां ब्याह ही नहीं करना तो मैं क्यों बात करूंगी? माँ, बेशक तू किमे कह, अगर यो रिश्ता तन्ने पसंद है ना, तो मैं कुलदीप गैल्यां ब्याह करूंगी, नहीं तो बेशक तै रिश्ता छोड़ दे। माँ, छोटी के छोटी अर बड्डे के बड्डी तो जाओगी। कोई बात ना बेटी, तू समझदार सै, जै इसने कुलदीप पसंद सै तो मैं कर लूंगी बात है। तू परवीन गैल्यां कर लिए बेटा, जाओ तो एक जगह की, के बात होगी, कई जगह हो जाया करे बेटा, इसी बात कोनी, छोटा के छोटी अर बड्डा के बड्डी आ जा सै। अर राखी, तू तो इसी बात करण लाग रही है, ज्यूकर कुलदीप ने तू कई सालां तै जाणे है अर तेरी बातचीत हो उसतै। इसा भी मन कोनी पड़्या होगा एक मिनट में, आधे घंटे रुके हैं वे, आधे घंटे में प्यार हो गया के तन्ने? ठीक है प्रिया, समझदारी की बात तन्ने करनी चाहिए, तू बड्डी सै, तन्ने इसती कहनी भी चाहिए, ठीक सै बेबे, तू राजी तो मैं भी राजी। कोई ना बेबे, अगर तन्ने कुलदीप पसंद है ना, तो तू कुलदीप गैल्यां ही ब्याह कर। हाँ, देख्या, ये बात होया करे मेरी लाडो। छोटी बाहण है, कोई ना, तेरी खुशी में मेरी खुशी है। तन्ने बेरा है, कितनी लाड तै राखी आपां ने, तन्ने भी कदे महसूस कोनी होण दिया अक भाई मेरी बेबे इसी सै, इस स्कूल में भी तैयार करके तू ले जाया करदी। माँ, हाँ। तू एक बार उनतै बात कर लिए, कह दिए कि भाई म्हारे या बात है, अर देख लो, छोटनी का बडली गैल्यां कर ल्यो अर बडली का छोटनी गैल्यां कर ल्यो। आगले माने तो ठीक, ना टाल कर दिए, और भतेरे रिश्ते मिल जाएंगे माँ। ना बेटी, मान जाएंगे वह, भले आदमी सैं वह, अर मैं फोन कर दूंगी उन धोरै। राखी, तेरे कोई नाराजगी तो नहीं है ना इस बात तै? ना बेबे, तू खुश तो मैं खुश, मेरा कोई नाराजगी ना। कदे आगे जाके बेटा विरोध करण लाग जाओ दोनों बाहण, कदे तमाशे खिंडाओ उड़ै, मेरी बेइज्जती ना करा दियो। ना माँ, तेरी बेइज्जती थोड़ी ना करावांगे। अर प्रिया मेरी छोटी बाहण है। हाँ, जिस तरह आड़ै राखी सै ना, न्यूए राखिए अपनी बाहण ने, हैं? अब पहले खाणा इसतै खुआइए, या ये तन्ने बेरा ना, खावै कोनी ना। हाँ। जब बे तो बस तो। हाँ, देख, हाँ। और खड़े काम तैयार है यो बेटा। गाड्डां में बैठना पाप है। प्रिया की माँ का फोन आया था। के कहवै थी? वा नू कहवै थी कि छोटली छोरी सै ना, वा नू कहवै, मैं बडला गेल करूंगी, ब्याह करूंगी तो। हैं? हाँ। यो के मतलब होया? न्यू कहवै, मेरे तो बड्डा पसंद सै। छोरू नै के हो गया नू? इब के बेरा बेटा। नू भी आ रहा किते नू तरीका सै कोई। अरे बेटा, आजकल आली छोरियां का बेरा कोनी, के पसंद कर ले। तू मेरी गेल बात करे थी ना जब। हाँ। ठीक है। मतलब कि या राजी कोनी इस रिश्ते तै। वो जाए तो लागे थी। कहूँ थी ना मोटे तने मैं, इस पेट ने भितरा ना कर ले, किमे डाढ़ी मूछ बढ़िया ढाला कटवा के रह, अर क्यां ने रिजेक्ट करा रहा तने। तू तो इतनी बोलै ही मत ने, ठीक सै, चुप रहा कर। माँ ने तो खुआ खुआ मसां पेट काढ़या इसका, तने पेट भीतर कर ले। हाँ, डाढ़ी की बात कोनी। ए चुप रह, डाढ़ी की बात कोनी, डाढ़ी आला पसंद करया उसने तो दूणा। ले। माँ, इसका पेट देख कर रिजेक्ट कर दिया। अरे बेटा, ठीक है, स्याणी बात सै, पहला ही बता दी। किम्मे को नाट जाऊं ना। रिजेक्ट करना वो होया करे जब अगली ब्याह करना नाट गई हो, ठीक सै। ओ भाई, रहण दे। तू ना देख ले, भाई पसंद कर लिया। क्यां खातर नाट जा बेटा? कोई फंड कोनी, अच्छी बात कोनी। इब पहले पचोल कर आगे के करेगी वा? स्याणी बात सै बेटा, पहला ही बता दी अगली ने। हाँ। ठीक सै माँ, देख, मेरा तो कोई दिक्कत सै कोनी, दोनों बाहण एक सी सै। ठीक सै बेटा, आणी तो इस घर में ही है, तेरे के आंट लागे। ठीक सै माँ, मन्ने तो के, तुम देख लियो। हाँ। ठीक सै, इब ताऊं बात कर लिए मैं उनते, ठीक है? कदे दो दिन पाछे और किमे कह पावा। और बडली तो के बेरा, नू कह्या करे, छोटी घणी पढ़ रही सै, कोई बेरा आंदे नौकरी लाग जा। कोई ना, नौकरी नाकरी तो हम लाग रहा, कमा खवा देंगे। भाई। हाँ बेटा। 15 दिन हो गया हमने भी, हम भी आज जाण की सोच रहे थे। जाण की सोच रहे थे बेटा, 5-4 दिन और रुक जाओ। क्यों, बहू नया काम धंधा सिखा देगी, उरे समझा देगी, सिखाणा तो के सीखी साखी सै। मेरे पै शर्मांदी बूझे कोनी वे। ए बुआ, मेरा काम भी तो थक रहा है। कोई ना बेटा, 5-4 दिन और रह जा। बुआ, कितने दिन पहले आए थे? एक हफ्ता पहले आए थे, एक हफ्ता ही बोलिया। बेटी समझूं सूं, थारा बिना मेरा करणिया भी कुण था उरे, नू बता। बुआ, ब्याह ने हफ्ता सारा हो गया, जाण दो हमने, सारा काम समझा दिया मन्ने ये बिन तै, ये भी ये खुद संभाल लेंगी। बुआ, ये किसी बात करे है, इसके समझाए तै काम समझेंगी के? तन्ने चलाणा है आगे, तेरे हिसाब तै समझा उनने। वा तो बात मानी बेटा, इससे खुल के बता दे हैं, खुल के बोल ले हैं, नू जी लाग जाएगा, 2-4 दिन और रह जाओगे तो तुम। ए बुआ, जी तो लाग जा, पर काम आली ये दिक्कत है मेरे तो मेन तो। फिर तू घणी करे, आड़े तो चला जा कर ड्यूटी बेटा, हैं? कर लेंगे फिर, एक हफ्ता रुक जावां। और? चल ठीक है बुआ, ना ही काम चले तो रुक जावां फिर। और बुआ, एक बात और कहूँ थी, प्रिया गाम जाण की कह थी, तो इतने मैं रुक रही हूँ, जा आण दो उसने। गाम जाण की कहवै थी? इबे तो बेटी 15 दिन, हफ्ता ही होया है ब्याह ने। कोई ना बुआ, जाण दो, जी ना लाग रहा होगा, माँ की याद आ रही होगी। हाँ, या तो सही बेटी, एक बार तो ले जाएंगे, फिर एक ने इब घाल देंगे, एक ने फिर घाल देंगे, न्यू कर लेंगे और के। और ठीक सै। जा आऊंगी। हाँ, और फिर मैं भी, मन्ने भी सूना सूना कोनी लागेगा इतना, या रह जाएगी मेरे धोरे। ठीक सै, यो भी काम। 10 बार कह रखे ना, बंद कर दिया रो। बेटा। हाँ माँ। मैं नू कहूँ थी, या प्रिया गाम जाण की कहवै है। गाम जाण की कह है? हाँ। के बात होगी? बात तो क्या हुई है, जी करदा होगा जाण ने। मैं नू सोचूं थी, इब तो जाके आई थी ये। टेंशन तो बूझ ना, इब के अटक गया नु तावली? बूझ लिए बेटा, मैं तो टेंशन सी हो रही, क्यां तै कहवै गाम जाण की। टेंशन क्यों हो रही है माँ? उसका जी ना लग गया हो। ले बेटा। माँ तै मिलण का जी करता होगा के बेरा। ठीक सै बेटा, ले। न्यू कहूँ थी। कह थी इधर तक मैं? हाँ, उस तै कहवै थी, बहू तै मेरे भतीजा आली तै। के? आख बुआ जाण की कहवै है या प्रिया आपका गाम। मेरे तै तो कही कोनी है। तू बूझ ले यार, तू मेरे तै बता दिया कर, नू तू इस तै के कह नू? तू बूझ ले बेटा, मैं नू कहूँ हूँ। न्यू करिए, तू गैल चला जाइए एतवार ने, अर गैल ले आइए, मिला लेइए। पल्लू का बंधा कोनी हांडा जा माँ, ठीक सै। इब तो गई थी वा, मन्ने ना शर्म, रोज ससुराल में खड़्या रह आदमी, कोई काम सै। बेटा नू है ना, गैल मिला लेइए। हाँ, तो गैल अगली आंदी होगी तो हाथ मिला लेऊंगा, जो रुकती होगी तो फिर मैं थोड़ी रुकूंगा उड़ै। ठीक सै बेटा, पूछ लिए फिर भी। हाँ, पूछ लूंगा मैं, कोई बात कोनी। ठीक है। तो पूजा तो के कहती, घर ने जाण की कहती है? हाँ। क्या दिक्कत आ गई? कुछ ना, बस नू ए माँ की याद आवती तो घर ने जाऊँ। क्यों? तो माँ की तो याद आ ही जाएगी। आड़े तो रहना पड़ेगा, इब तो गई थी और दिन सी। फिर क्या हो गया? तेरे काम की तो दिक्कत है कोनी, पूजा रही, राखी रही, राखी कौन जा, ले मैं जाऊँ हूँ। दिक्कत तो ब्याह की भी ना थी। कहना के चाहो थम? कहना तो ये चाहूँ, इब गई थी, रोज रोज अच्छा थोड़ी लागे है। तो माँ तै पूछिए पूजा नै, माँ नै हाँ भी भर दी तो थारे के समस्या? बूझी माँ तै, माँ नै मेरे तै कही है। के? भाई तो गई थी, के बात होगी तावली इसकै? तो फिर के बड़ी बात होगी, खुद के घर नै जाऊं के ना जाऊं, इसमें रामायण क्यों बना रहे हो थम? खुद के घर नै जा, अच्छी बात सै, लेकिन रोज रोज थोड़ी जा ना। रोज ना, काल तो जाके आई कोन्या, 3-4 दिन हो लिए। हैं? तो भाई, एक महीना भी ना है, 5-4 दिन में फिर तेरा हेज पाट गया। कोई ना, डट आऊँ, फिर 10-5 दिन उड़ै। कोई ना, इबकै ढंग सिरे रुक के आऊंगी, महीना 1.5 महीना में उल्टी आऊंगी। कोई बात सै वा बता, ना तो ढंग तै बात करदी तू, ठीक है? बोलूं हूँ जब साइड होके चल दे है, के चक्कर सै? के बात ना करती ढंग तै, कौन सी बदतमीजी कर दी मन्नै आप तै? तन्नै कोनी बेरा के? तो उल्टी बात क्यों कर रहे हो, ढंग तै बात ना करती? पूछूं मैं तेरे, तन्नै कोनी बेरा के? तो के बात कोनी करी, नू बताओ ना। नू ही रह रे लोग लुगाई। के बात, थम अपना नेचर ना देखते? मैं शुरू तै इसा नेचर। तो बस, तो मेरा भी शुरू तै इसा है। ना, शुरू तै इसा कोनी। क्यों? जब थम अपना नेचर ना बदल सकते तो मेरा भी ना बदला जाता। नहीं, शुरू में ठीक था तेरा नेचर, इब ज्यादा दिक्कत आ रही। किमे दिक्कत ना आ रही, बस। आ रही दिक्कत। थम छोड़ आओगे मन्नै शाम नै, नू बता दो। फिर जब रहना है तो मैं क्या छोड़ आऊंगा, बस में चली जाइए, मिल के आंदी हो चाल पड़ूंगा गेल्यां, छोड़नी चाहिए गेल्यां, टैक्सी नहीं कढ़ा लूं। आज तो राम नै चोखी धूप काढ़ राखी है, सूख जांगे। धुए ना के कपड़े? अच्छा, बस धो दिए जी, सुखाण लाग रही हूँ। मैं तेरे तै नू कहूँ, घणी परेशान होण की जरूरत ना है, ठीक सै? जितना काम बणै ना उतना ही करया कर, सारी हाण दुखी होई रह। परेशान होण की के बात है जी, घर का काम तो करणा पड़ेगा। घर का काम तो करणा पड़ेगा। एक बात और कहूँ तेरे तै, अगर तन्नै किसे काम में कोई भी दिक्कत लागे ना, तो सीधी मेरे तै आके कह दिए। न्यू ना सोचिए, सासू के कहेगी, दुरानी जिठानी के कहेंगी, उनकी सोच करण की तन्नै कोई जरूरत कोन्या। किमे भी परेशानी आ जा ना हल्की सी भी, तो तुरंत मेरे तै बता दिए, ठीक सै? असल में तो कोई परेशानी है नहीं जी, और आप तै ना कहूंगी तो फिर किस तै कहूंगी मैं? अरे एक बात और कहूँ तेरे तै, अगर तन्नै किसी भी छोटी तै छोटी चीज की जरूरत पड़ जा ना, तो तुरंत बता दिए, कदे घबरा जा, पैसे होंगे धोरै के ना होंगे, इस बात की टेंशन लेने की कोई जरूरत ना है। तेरी खातर तो जान भी हाजिर है। एक तो या जान देण की बात मत करया करो मेरे आगे। और मेरी किस्मत बढ़िया थी जो आप मन्नै मिले, और आपके होते मन्नै के टेंशन है। अरे एक बात और, जै किमे खाण पीण नै जी करै बाहर की, तो वा भी बता दिए, और घूमण फिरण नै जी करै, वा भी बता दिए। ना जी, इब तो मेरा घूमण का जी ना करता, और कदे जाणा होगा तो चाल पड़ेंगे, बता दूंगी। अच्छा, आज पिज्जा पिज्जा ल्या दूं के? ना, रहण दो जी, बाहर की चीज तो आप। खा लिया कर, किमे ना जाता एक आधी बार, ठीक है? सारी हाण घर का ही खाए जा है। ठीक है, अगर इतनी प्यार तै कहो तो ला दियो आज। फिर तो एक काम कर, गेल ही चाल, दोनों बाहर खा के आवांगे। चलो, भाई भाभी इबे तो काम पड़ा है। साइड जैसी लत्यां नै सुखा के जल्दी आ जा नीचे, ठीक सै? ठीक है, मैं आऊंगा, आप चलो। बाइक पर कपड़ा मार लियो तन्नै। ठीक है। क्या हो गया भाभी? ना, कुछ ना देवर, बस मैं तो कपड़े सुखाण आई थी। तावली आ जा। प्रिया। हाँ राखी। प्रिया, मैं नू कहूँ थी, मैं बाहर जाऊँ तेरे देवर गेल्यां पिज्जा खाण, चाल तू भी म्हारे साथ। ना राखी, थम दोनों ही जाओ, दोनों ही जांदे सुथरे लागो। मैं तेरे जीजा गेल्यां चली जाऊंगी, ले चलेगा मन्नै भी। अच्छा ठीक सै, दोनों कट्ठी जावांगी तो भुंडा लागेगा, माँ भी छो मानेगी। और आज हम जावां हैं, कल थम चली जाइयो। बढ़िया, तू खुश तो है ना परवीन की गेल्यां? हाँ मैं खुश हूँ, तू खुश है ना? हाँ हाँ, मैं क्यों ना खुश होती बावली। ठीक है। जाए आज घूम आओ और बढ़िया ढाल घूम के आए, फोटो खींचिए सुंदर सुंदर पागल, माँ नै भेजांगे। ठीक है, मन्नै कपड़े धो दिए, थोड़े बहुत रह रहे, वो संभाल लिए बेबे। हाँ ठीक है, क्योंकि नू है, इब अचानक तेरे जीजा तै कहूंगी ना तो लेके भी कोनी जाओगा, तो रात नै कह दूंगी और काल चले जावांगे, काम घणा रह उननै। ठीक है। जा, घूम आ। देख, ये जूती बेरा ना कौन सी की सै? 2 दिन पहरेंगी, पटक देंगी बता के। खराब थोड़ी भी माई। पागल हो रहा सै, साबत पड़ी सै। मत ना साबत दिखे, पहरण जोगी कोनी रही, देखिए। कोई ना, मैं पहर लूंगी। किमे ना हो रहा इनकै। मैं न्यू कहूँ था, हम घूमण जावां माँ किते। घूमण जाओ हो? फिर तुम दोनों जाओ हो। अरे उननै भी ले जाओ, एकले जाओगे? माँ तन्नै भाई के स्वभाव का तो बेरा ही है, वो कित घुमा के ल्यावैगा, वो कदे आपां ना घूम्या। अरे घूम आवैगा, मैं कह दूंगी, बुलाओ सा कित सै। आ जा कुलदीप, भाभी। भाई रे, भाई आले का हम तो सां, हम भी चल पड़ांगे। चलो भाई, कौन नाटै तुमनै? हाँ बेटा, तुम भी जाओ। बेटा, यो घूमण जा है, तू भी ले जा प्रिया नै, घूम आओ। कित जा घूमणी हो? अरे, ये थारी बुढ़िया के खाण पीण नै जी करै, मखा खवा ल्याऊं बाहर। चल, बहू नै ले आवांगे। पूरा दिन ड्यूटी करे, काम करके यार दिमाग खराब रहा। सुनो, सही तो है फिर, सारे चालां आज कट्ठे घुमावांगे, माँ थम भी चलो। ना बेटी, मैं तो के सुथरी लागूंगी, तम जाओ सारे। तो न्यू के करे, सही कहे भाभी, चाल। मैं बताता हूँ भाई। डट भाई, बुआ वाले डट, म्हारी भी सुन ले। पूरा दिन काम करो, सांझ नै थोड़ी बहुत देर आगे आराम मिलै है। ये बोला घूमण चालो। तो डांगरां ये ऑफिस की बात ऑफिस में छोड़ के आया कर, ठीक है? फैमिली में आने के बाद फैमिली की बात रखा कर। इब सब का जी करे घूमण फिरण ने। बेटा, नहीं, तो फैमिली भी कर ले रहा है। अरे भाई, तू अपनी फैमिली का ध्यान रख चाहे ना रख, पर मन्ने अपनी फैमिली का तो कोई ना, थारे गैल चली जाएगी, अभी चली जाएगी। ए बेटा, तू भी चला जा। मैं जाऊंगा माँ डांगराला में, और गाय की सेवा करूंगा थोड़ी। मैं कर लूंगी सेवा तो आज, कोई बात ना। नए नए बालक जाया करे, जा बेटा। किम्मे कोनी। सारी हाण कदे नहीं। एक बात बताऊं, उड़ै निरा मैदा खा के आओगे, चाउमीन, बर्गर, पिज्जे। मैदा भी खा लियो। खाना तेरी पसंद का खा लेगी, पर कम तै कम गैल तो चाल पड़े। बहस बहुत होगी है जी, क्यों लेट करो? जेठ जी ना जाते तो म्हारे साथ चाल पड़ेगी प्रिया। ना ना, मैं ना जाती राखी, थम जाओ, कोई बात ना। देवर, चाल पड़ो ना, प्रिया भी चाल पड़ेगी। मैं नाट तो गया भाभी, क्यों बहस करो इसे बात पे, जाओ। थम अपना भी क्यों टाइम खराब करण लाग रहे हो? जाओ थम चारों घूम आओ। तू जा आ। किमे ल्याणा है के भाभी तेरी खातर, न्यू बता। ना ना, कुछ ना ल्याणा। अरे ल्याणा किमे कोनी, जाओगी गेल, जा बेटा। ना माँ, कोनी जाणा मैं। भाभी चल। बेटा, इस खातर कोई इसी जड़ी बूटी ल्या दी और उससे नहीं। मना ले जाके ने, ना सा ना तो बेटा, गलत बात सै यार तेरी। तो माँ जीवै है बेटा, माँ जीवै तो दुख टूटे ना है। माँ पे घमंड नहीं करया करे। ठीक है। काकी घिया दे के गई थी, घिया की सब्जी बना लूं। माँ! हाँ बेटी। माँ, उरै आइयो। मैं न्यू पूछूं थी, वा काकी घिया दे के गई थी, काची काची घिया, इसे की सब्जी बना लूं के? हाँ बेटी, सै तो काची काची। कुलदीप कोनी खावैगा बेटी। तो माँ, इब एक बात बताओ, एक माणस खातर सारे बिसर रह जावां, इब वे ना खावां तो के घिया ही ना बनेगी घर में? बेटी, छोरा ना खावैगा तो फिर के खाणा होया है? तो लासी गेल्या खा लेंगे, और किमे ले लेंगे गैल, चटनी ले लेंगे। ठीक सै बेटी, उसके खातर फिर दोबारा दाल बना दी थोड़ी सी। इब दाल का पतीला न्यारा चढ़ाओ। तो बेटी, बनानी तो पड़ेगी, मजबूरी है, ना खाओ तो। ठीक सै। अब बेटी, तू इतनी गुस्सा क्यां तै हो रही है? ना। घूमण ना गया जाता तो नहीं हो रही? ना, मन्ने के मतलब है, ना घूमण गए तो टाल सही। बेटी, उसका सुभाव ऐसा सै, वो और तरीका का छोरा सै, वो ना माने इन्हें घूमणे घामणे ने। और तरीका क्या होया करे? बेटी, उसको पसंद कोनी है घूमणे घामणे। तो सुभाव ब्याह बाद बदलना पड़ता होगा माँ, नहीं? अक आदमी उसा ही रह जा है। हाँ बेटी, मैं तो मानी तेरी बस बात। तो फिर? फिर समझण की कोशिश कर बेटा थोड़ा सा। समझ तो गई, मन्ने कौन सा मुंह सुजा लिया, घर का काम कोनी कर रही, नहाई धोई कोन्या, सुथरे पहर रही ओढ़ रही कोन्या, के ना करया। आसन पाटी लेके तो सुत्ती कोन्या मैं, अक मुंह फुला के आसन पाटी ले राखी है माँ। कोई बात ना बेटा, न्यू तो कोनी कहंदी मैं, तू रूस रही है। अर या घिया अपना खातर बना ले, फिर थोड़ी दाल मैं बना दूंगी बाद में। मैं बना लूंगी, उसकी कोई जरूरत कोनी है माँ। हाँ, अरे मेला होगा अपना, फिर मेला में चलां बेटा सारी। ठीक सै माँ। अरे डट जा, सारी हाण चलो चल। वो पैरां ने टेक लिया कर घर में भी, 2 मिनट म्हारे ते बतला लिया कर। तो ड्यूटी पे नहीं जाओगे माँ? हाँ, ड्यूटी पे तो सब जां हैं, बेरा ड्यूटी पे। टाइम तै पहला ही भाज ले है ड्यूटी। माँ, फिर जावांगे लेट, सुनांगे किसे की दो बात, के फायदा है? अर थोड़ी बहू की भी सुन लिया कर बेटा, वा किमे कहवै है, न्यूए खिज्या खिज्या रहवै है तू, के बात? के ना सुनदा माँ बहू के? के सुनदा? घिया की सब्जी ना खाऊं, चप्पल कद्दू ना खाऊं, ये बदलने थोड़े हैं विचार तेरे। तो माँ, एक बात आ ना, तन्ने बेरा है, जो सब्जी पसंद है कोनी, किस तरह खा लूं फिर मैं? मैं न्यू ना कहंदा, माँ मेरे खातर पनीर बना दे, मैं न्यू चटनी रगड़ दो, मिर्च दे दो, उससे तो खा लूंगा। फिर कोन्या पसंद मैं सब्जी, कोन्या माँ, जबरदस्ती थोड़ी खा लूंगा मैं। मतबल चटनी का कोनी होंदा, सारे सब्जी खावां अर तू चटनी खावै। अर जो उसने न्यू कह दे, स्याणी तू जो बनाओगी ना, मैं वो ही खा लूंगा। इस बात में कितना वो है? माँ, बेरा के है, झूठ बोलने में के आनी जानी है? खामखा उसने राजी राखूं, झूठ बोल बोल के के फायदा? सच बोल दे, इससे तो बढ़िया तो आदमी। झूठ बोलने की ना है, रोटी खांदे हाणी फिर न्यू कह दे, स्याणी थोड़ी चटनी और रगड़ दे, वो भाज के मिर्च ले आवा सेक के ना। माँ, एक बात बताऊं, देख, दारू मैं पींदा ना, मीट मैं खांदा ना, कोई ऐब मेरे में कोनी, ठीक है? ये जो मेरे सिद्धांत है, वो सिद्धांत हैं। अब तो तेरे में यो सै, बस खरा जवाब दे दे 1 मिनट में। तो बस यो गलत थोड़ी है माँ। हैं? उरे तै लगा ले, उदन वा न्यू कहती मैं घूम के आऊंगी, पट दे नाट गया तू। तो माँ, फिर वही बात कर, मैं पहले गया हूँ कदे घूमण? ना गया तो इब जाना। कहंदी हो ना बेटा, इतनी तो घूम यार था, ब्याह पाछे टाल कर दी, तो अच्छा कोनी लगा। पहला कोनी गया, इब तेरे गैल जाण आली सै घूमण। माँ सुन, मैं कोनी जांदा, उसने तो कोनी नाटदा जाण खातर। चले जाओ, घूम आओ, पैसे ले जाओ, स्कूटी ले जाओ, और क्या करूँ तू बता। बेटा फर्क सै, एक तो वा उनके गैल जावे और एक तेरे गैल जा, वो आप आपके लोगां गैल हो लेंगी, वा किसके गैल होवे? एक बात बताऊँ माँ, अगर वा न्यू चाहो ना जी हजूरी करूँ, उसका आगे पाछा हांडूं, तो मेरे बस का काम कोनी। खाण ने, पहण ने, पीण ने, जो चाहिए मैं सब किमे ल्याके दूँ हूँ, ठीक है? ना परेशान करता, ना गाल दुपड़ करता, ना मारता। और ये जी हजूरी अपना भाव कोनी, जी तू के नया लिया है? तो वो बस। तो मैं लिया दूं सारी चीज घर में। तो बस, तो मैं और क्या करे आदमी? ये ना होंदी बेटा। मैं दुखी करता हूँ तो कहंदा अच्छा लगे, जी हजूरी करूंगा तेरी बस। दुखी कर दिया मन उसका। आंसू आंसू बोल्या कर, बुझ्या कर स्याणी, तने के चाहिए? किते घूम के आना है? चाहिए मेरा जी। जी चाहिए। दे दूं। बदलाव ले थोड़ा सा। ए माँ, दिमाग खराब रखा है आपका बाप की ढाल। तो बाप वाले गुण तो आवेंगे। प्रिया, ले चा पी ले। ना राखी कोनी मेरा जी बस। क्यों, के होया? कुछ ना है, दिमाग खराब हो रहा है ना। ले घणी टेंशन ना ले, जाडा हो रहा, ले चा पी ले, गरम गरम है। सिर तो हल्का हो गया बेबे थोड़ा। हो जाओगा आराम, गरम गरम चा पिए ना। राखी। मेरा जी घबरा रहा है बहुत तेज। राखी। राखी। सांस। क्या हो गया भाभी? सांस कोनी आंदा। भाभी, हो के गया? माँ, भाई, भाभी। क्या हो गया? माँ, भाभी के फिर, भाभी। हट, हट, हट। भाभी। प्रिया। बेरा नी भाई। आए। यार, राखी भी आड़े ही खड़ी थी। राखी, क्या हो गया इसका? प्रिया। भाई, ये ठंडी पड़ी सारी, डॉक्टर के ले चाल के। होया के इसका? बेरा नी भाई, राखी भी आड़े खड़ी खड़ी देखे थी। और भाभी के बेरा नी क्या हो रहा? बोल ना राखी, क्या हो गया इसके? बतावेगी के? होया के है, जहर दिया हमने इसते। जहर? जहर? हाँ, इस परिवार की इज्जत खराब ना होण दूं मैं। इसा के कर दिया फिर इसने राखी? इसने तो वो काम कर दिया जो ना होना था, कदे सोची भी ना थी। जब या पूजा के साथ कमरे में बात करे थी ना, सारी सुन ली मन्ने। पूजा, मैं न्यू कहूँ थी, तू जाइए ना बेबे, तू काल भी कहण लाग रही थी सीनू तै कि मैं जाऊंगी, जाऊंगी। प्लीज, मेरा तेरे सहारे जी लाग रहा है इस घर में, नहीं तो मेरा तो रहना भी मुश्किल हो जाएगा। तू कित्ते ना जाइए। के बात है प्रिया, तू इतनी उदास क्यों रह है? तू मेरे तै बता, के बात है? ना ना, इसी कोई बात कोनी, बस तू जाइए ना। तू बता, मेरे पे भरोसा कर, मैं इतने दिन की रहूं हूँ तेरे धोरै, भरोसा करके देख। जिठानी कोन्या, मैं तेरी दोस्त हूँ, बता मन्ने के बात है। पूजा, बस के बताऊं, समझ में नहीं आ रहा मेरे साथ यो सब के हो गया। अर इबे तो पूरी जिंदगी पड़ी है, एक डेढ़ महीना में मेरा यो हाल हो गया, तो आगे पूरी जिंदगी किस तरह निकलेगी? तू बात तो बता, हर बात का समाधान हुआ बावली। तू बात ना बताओगी तो हम भी क्या समाधान करेंगे? पूजा, के बताऊं, कदे तू मन्ने ना गलत समझ बैठे, बस जै मारे ना बता पा रही मैं। मैं तन्ने कोना गलत समझू बावली, बता मन्ने के बात है। पूजा, देख, शुरू में रिश्ता करके आए ना, जब तन्ने बेरा है कितनी चीजें खराब हो गई थी, मन्ने परवीन पसंद ना था और कुलदीप गेल्या ब्याह करवाना था मन्ने, वो चीज फिर मेरी माँ ने भी मान ली, राखी ने भी मान ली, इस घर में मैं ब्याही भी आ गई। पर इस घर में आए पाछे मैंने नेचर देखा ना कुलदीप का, तो मेरी तो बिल्कुल भी फीलिंग अटैच ना हो रही उसके साथ में। और मेरा तो परवीन की तरफ ध्यान जा हर चीज पे। परवीन राखी का कितना ध्यान रखे है, कितनी संभाल करे है उसकी, आगे पाछे घूमे जा है, घुमाना फिराना, छोटे मोटे गिफ्ट ल्याके देता रहे उसने। कितनी खुश है वो परवीन के साथ। और यो, इसका तो बोलण का भी सुख कोना, इसकी तो राजा महाराजा की ढाल सेवा करे जाओ, बस हाथ पैर दबाए जाओ, मालिश मारे जाओ इसका, और कुछ नहीं चाहिए इसने। ना यो ढंग तै बोलता, ना ढंग तै बात करता, इतना रूड बिहेव रखा है। तन्ने भी देखा होगा ना उस दिन घूमण जाओ थे, सब कितने राजी हो रहे थे, पर यो, इसका तो अलग है मुंह चढ़ रहा था। और बस कुछ हो बेबे, मन्ने बहुत घुटन हो हमारे रिश्ते में, जम्मा भी पसंद नहीं है मन्ने। प्रिया, तू के बोलण लाग रही है? अगर कुलदीप तेरे हिसाब ते ना चाल रहा तो तू उसके हिसाब ते चाल ले। लोग लुगाइयां में तो यो ही समाधान हो है। पूजा, पर मैं उसके हिसाब ते किस तरह चालूं? उसका नेचर बिल्कुल भी पसंद कोनी मन्ने। और फिर किमे परवीन भी इसे घर में रहण लाग रहा है, ये मेरे दिमाग में बार बार या बात आवे है कि काश मैं परवीन गेल्या ब्याह करवाती। ये मेरा उसकी तरफ ज्यादा ध्यान जा है, सिर्फ इस वजह तै कि वो राखी का कितना ध्यान रखे है। अगर मेरा परवीन गेल्या ब्याह हो जाता तो राखी की जगह आज मैं होती, और जिस तरीके तै परवीन राखी का ध्यान रखा, वो मेरा ध्यान रखता, और मैं कितनी खुश होती। तू न्यू सोच, के करूँ मैं? तू बता पूजा, मैं न्यू सोचूं कि मैं अपनी माँ तै बात करके देखूं, और मन्ने बेरा है, राखी इतना तो मेरे बारे में सोचेगी, राखी तलाक दे देगी परवीन तै, और मैं कर लूंगी परवीन गेल्या रिश्ता, मैं परवीन गेल्या ब्याह कर लूंगी, मेरा कोई दिक्कत कोनी। करूं के मैं या बात मेरी माँ तै? प्रिया, या तो गलत बात है। उस टाइम पे कच्चा रिश्ता था, और इब तो सबने सब कुछ बेरा लाग गया। अगर इब तू कुछ करेगी तो सबकी इज्जत खराब होएगी। और अगर कुछ नहीं करूंगी तो मेरी जिंदगी खराब होगी। मन्ने ना बेरा, मैं भी यही चाहूँ बस कि राखी का परवीन तै तलाक हो जा और मेरा परवीन गेल्या ब्याह हो जा। सच बताऊं पूजा, तू मन्ने गलत समझ प्लीज, पर मेरी फीलिंग परवीन की तरफ अटैच हो रही है। मेरा ध्यान उसे की तरफ रहा है, कुलदीप की तरफ नहीं। कुलदीप का नेचर बिल्कुल भी बढ़िया ना है। मैं तो शक्ल शक्ल देख के डूब गई। मन्ने नू ना बेरा था, यो इस तरीके तै जिंदगी खराब करेगा मेरी। मन्ने नू ना बेरा था प्रिया, तू इतनी ज्यादा गिर जागी अर मैं भूल जाऊंगी कि तू मेरी सागी बाण है। ना तो मैं इस परिवार की इज्जत खत्म होण दूं अर ना मेरी माँ की नाड़ झुकण दूं। ना तो मैं इस घर की इज्जत खराब होण दूं, ना मेरी माँ का सिर झुकण दूं। जो मन्ने सही लाग्या, वो मन्ने कर दिया। इब चाहे थम मन्ने पुलिस में पकड़वाओ या छोड़ो, कोई सजा दो, मंजूर है मन्ने। बेटी, तन्ने बात सुणी थी तो म्हारे तै बताणी तो थी, जहर नी देणा था। अरे छोरे ने भी मैं रोया करदी, भाई तेरा सुभाव बदल ले, अरे बदल ले। यो घर का नाश मेरा होणा था, किसे का किमे ना बिगड़्या। माँ, तू बेशक कहे जा मन्ने, पर मेरे में कमी के है, नू तो बता दे। स्वभाव, स्वभाव, बस एक बात सीख ली। तू इसने कोनी देखदी? पहले तो परवीन पसंद कोनी था इसके, इब मैं पसंद कोनी। इसकी रोज पसंद बदले ना, उसने कोई पसंद ना आ रहा। थोड़ा अच्छा लग गया, उसे गैल हो लिया ना। ठीक सै, ठा लियो इसने आड़े तै, हाथ पै गेरे राखूं मैं। अरे देव रे करो।